જય સોમનાથ દગીર સોમનાથ લાઈવમાં જોડાવા માટે ખૂબ ખૂબ અભિનંદન શુભેચ્છા દર્શક મિત્રોને બારડોલીમાંથી આવ્યા છે તાપી જિલ્લાના દર્શક મિત્રો છે અને અહીંયા વેરાવળ સોમનાથ સ્થિત દ્વારકાતીર્થ મંદિરે ભગવાન શ્રી કૃષ્ણના દર્શનાર્થ માટે આવ્યા છે આપણે જાણીએ એમનો તરફથી અભિપ્રાય અને શું કહેવા માંગે છે આ ઠંડીની મોસમમાં વરસાદ ચાલી રહ્યો છે કોઈ પણ પ્રકારની તકલીફ સમસ્યાનો સામનો કરવો પડ્યો છે કે નહીં આપણું નામ ભાઈ સાહેબ ને કેવાનું છે કે પાણીની સમસ્યા છે પાણી ભરેલા ભરેલા છે પણ કોઈ પણ જાતની તકલીફ સમસ્યા આવી નથી પણ અમે લોકો દર્શના માટે આવ્યા છીએ એટલે તમે દર્શન કરીને ખૂબ સરસ તો આપણા માંથી કોઈ બોલવા માંગે છે રાજુભાઈ શું કહેવા માંગો છો અત્યારે આ ઠંડીની મોસમમાં વરસાદ ચાલી રહ્યો છે અત્યારે તોફાની વાતાવરણ છે હવામાન વિભાગે એલર્ટ કરી દીધા છે સપ્ટેમ્બર સુધી શું જવા માંગો છો

श्री कृष्ण के सानिध्य में बालका तीर्थ क्षेत्र में यहाँ पर पहुँचे महाराष्ट्र मुंबई के कुछ श्रद्धालु लोग उनसे बातचीत करेंगे सबसे पहले बैन जी से, से बातचीत करेंगे उनके तरफ से क्या प्रतिक्रिया आ आपका नाम और परिचय मेरा नाम था था। अच्छा तो आप आपको यहाँ कैसा लगा यहाँ का माहौल वातावरण यहाँ के लोग बहुत अच्छा है, बहुत अच्छा है बहुत हमेशा ही अच्छा लगता है और एक अलग ही अलग ही है पे बहुत पॉजिटिव फील होता है जी इस बार आपको कुछ ऐसा कुछ अदृश्य लगा विचित्र लगा क्योंकि ठंडी के मौसम में बारिश चल रही है तो उसमें आपको कोई दिक्कत दिक्कत या समस्या का सामना करना पड़ा हो दिक्कत तो सच सचगुलू बहुत आई क्योंकि बारिश दो दिन से बहुत ज़्यादा हो रही है और आज सुबह से सुबह से ही हम रात को ही एक्चुअली उतरे थे रात सुबह मॉर्निंग में छः बजे अर्ली मॉर्निंग तो तभी से ही बारिश हो रही है मेरे बच्चे हैं दोनों की तबीयत खराब हो गई है और अभी लेकिन थोड़ा मौसम ठीक हुआ है अभी एक घंटे पहले ही तो हम बारिश में ही घूम रहे हैं अच्छा क्या? तो भगवान सोमनाथ के सानिध्य में आपको कैसी व्यवस्था और सुविधा लगी और यहाँ पालका तीर्थ में किस तरह व्यवस्था को लेकर आप बताना चाहोगे कैसी व्यवस्था और सुविधा रही गिरफ सोमनाथ था। तब अपने हिसाब तो से जिसको जैसे जिसके पास हो सकता है वो अपने हिसाब से कर सकता है हम हम बहुत सारे लोग हैं पंद्रह से बीस लोग हैं तो हम हम लोग लो, एक धर्मशाला में रहते थे वहाँ पे सब ठीक है अच्छा है बाथरूम सब चीज़ है बहुत बहुत धन्यवाद आपने महत्वपूर्ण समय देने के लिए और आपका प्रवास सफल रहे ऐसी भगवान सोमनाथ दादा की प्रार्थना कर रहे हैं थैंक यू